इलेक्शन एप्रिल हवा को जाऊँगी ता पूर्व स्वाभाविक भाव में गणमाध्यम जमी आलोचना हवा कथा से आलोचना पर्यालोचना बर्तमान चली एक निश्चित जे नवीन पट्टनायक बीजेपी डी रे सब से गोटे सरप्राइज कार्ड खेली था सेमती गोटे सरप्राइज कार्ड खेली पारती जदि च ना आलोचना हो संतृप्त मिश्र आप सुजाता कार्तिकेयन पांड्यान ना आगे रोचे से अन्य क्या भी पठे पारती जे ए दुई जन को माने संतृप्त मिश्र तो एबे भी आसुच्च सुजाता कार्तिकेयन को जदि सामना कणुच्च से गोटे आपंकर हो जापे कि कंट्रोवर्सी हो पारे भर क्या नदेवे भी कही हेनी कितु ही अलवेज लव्स टू प्ले ए सरप्राइज कार्ड तो सेमती सरप्राइज कार्ड खेली पारती बीजेपी जहाँ क्यारेक्टर रही से रिवार्ड करती जे पुराणा कर्मी को एवं जदि कौन नेता कौन बड़ नेता हारी जाता भी रिवार्ड करती आउ गोटे कथा चर्चा होची जे बीजेपी आम समस्त जाचे दुई जन सदस्य को सेमाने अनायास निर्वाचित करें बीजेडी जड़े सदस्य को अनायास निर्वाचित करें किंतु बीजेपी वरिष्ठ नेता विजयपाल सिंह तोमार गोटे कथा कहते दृढ़ोक्ति करते तृतीय आसन टी सी भी हासिल करेंगे जोटा आम चतुर्थ कौचे से बीजेपी पाँच 2+1 तृतीय आसन हम तो सेठी गोटे सेठी स्मृति ईरानी ना चर्चा हो स्मृति ईरानी आम जाचे जे अतीत केंद्र मंत्री थे बीजेपी गोटे टल लीडर तो सेठी सी जब आसुंच आम कहीपर जितबार संभावना बहुत उज्जवल रही रही सी जेहेतु बाहर कैंडिडेट आसवे जेहेतु जातीय स्तर नेता गोटे सहमति बनवाई भारतीय जनता पार्टी को सहज हम तो जदि सहजरे भारतीय जनता पार्टी से हासिल न कर भारतीय जनता पार्टी क्रॉस वोटिंग कर गोटे दक्षता रखुची आम यही कथा ए पृष्ठभूमि कहूँ 2002 मसीह जो राज्यसभा निर्वाचन होता जो समय नवीन पूरा स्ट्रंग थे दल पूरा दृढ़ थिला से समय भी 14 जन बीजेडी विधायक क्रॉस वोटिंग करते जदि से समय 14 जन बीजेडी विधायक क्रॉस वोटिंग कर बर्तमान तो बीजेडी अंतकंतल भर भरिकी रही नवीन हाथ मुठा पूर्व भाया तो टाण ना तेणुक भी क्रॉस वोटिंग जदि हो नवीन नेतृत्व आहरी अदार पड़ज दुर्बल नेतृत्व आहरी सामना को आसीज तो नवीन से गोटे राज्य स्वार्थ ना दलर स्वार्थ रखा आड़ से समर्थन कर स्मृति ईरानी की तो सहीटा गोटे सम्मानजनक पाथ हम एक कहला बेले आम गोटे कथा कह दीज आर ऑल प्रेडिक्शंस किंतु आम एतिक गोटे कथा स्पष्ट भाव में कहीपर जो चतुर्थ आसन लगी आम समस्ते समस्त नजर रही बीजेपी जो क्यारेक्टर रही जे से माने अंक कषार माहिर अंक को निज सपक्ष नेबार माहिर जहाँ इंग्लीश मैन्युवरिंग कहती से मैन्युवरिंग ट्रिक बीजेपी निश्चित खेलिक तार 2+1 आसन ये हासिल कर आग को जामें कहीपर किए चेहरा अच्छा ये मनमोहन सामल ना आगू समीर महांती ना आगू आसूँ गोलक महापात्र ना आगू आ बाद भी आप देखिए बीजेपी विभिन्न जिला स्तर में बहुत पुराणा कर्मी रही जो मैंने साधारण चर्चा न था भितर क्या से भी बाछि पारती बीजेपी अलवेज कौन करे तृणमूल स्तर को मझे थे सुरेंद्र लाट से राज्यसभा को जाते कहीं जान ना सुरेंद्र लाट किए से भल भाव जान सीधा साल वेस्टर्न ओडिशा अणाला राज्यसभा को पठागला तेणुक बीजेपी से गोटे कार्ड खेली पारे से गोटे पदक्षेप नहीं पारे गोलोक महापात्र भली विजय महापात्र ना गोटे प्रकार रेस रोचे हुए तो बीजेपी विजय महापात्र को निज दल को भिड़ी माने टिकेट दे पारती राज्यसभा देखो राजनैतिक आवश्यकता दृष्टि जेकोसी पदक्षेप भारतीय जनता पार्टी नहीं पारे कारण से जो आम आलोचना करा भी असंभव नुहे कारण पॉलिटिक्स ऑलवेज आपन कहते मेक्स स्ट्रेंज बेड फेलोज आपणकर आज जे शत्रु पॉलिटिक्स रे से मित्र तेणुक माने आपणकर साथी चलला भाया आपन सब सहमति संपन्न लोक बा सममति संपन्न लोक को नहीं था किंतु राजनीति एभली गोटे फील्ड जो से 300-400 वर्ष पूर्व राजनीतिक दार्शनिक मैंने कही जाती पॉलिटिक्स मेक्स स्ट्रेंज बेड फेलोज अर्थात एमती लोक आपन संगे जी आसवे जे कम्प्लीटली आपणकर अपोजिट क्यारेक्टर होते तो राजनीति सब देखा जाए जे आपण वर्तमान समय किए आवश्यक आपण क्या नेले आपणकर इमिडिएट राजनैतिक स्वार्थ साधित हम विजय महापात्र होती नवीन पट्टनायक गोटे आम कहीपर सबुठ बड़ राजनैतिक प्रतिद्वंदी बा शत्रु
ଏବଂ ବିଜୟ ମହାପାତ୍ରଙ୍କ ପ୍ରତି ଯୋଉ ଅନ୍ୟାୟ କରିଥିଲେ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ତାଙ୍କ ପୁଅ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ସମାନ ଅନ୍ୟାୟ କରିଛନ୍ତି। ତ କଣ୍ଟାରେ କଣ୍ଟା କାଢିବା ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ଯଦି ବିଜୟ ମହାପାତ୍ରକୁ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ନିଜ ସପକ୍ଷକୁ, ତାହେଲେ ବିଜେଡିରେ ଆଉ ଗୋଟେ ବିସ୍ଫୋରଣ ଘଟାଇବା ପାଇଁ ବେଶୀ ସମୟ ଲାଗିବନି ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି। ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର ଯୋଉ ସରପ୍ରାଇଜ କାର୍ଡ ଖେଳିବା ଶାସକରେ ଥିଲେ ବୋଲି ପ୍ରମିଳା ବିଷୋୟୀଙ୍କ ଭଳି ମହିଳାଙ୍କୁ ଟିକେଟ ଦେଇଥିଲେ ରାଜ୍ୟସଭା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେହେତୁ ସରକାରରେ ନାହାନ୍ତି, ସେ ଏ ଯୋଉ କୋଟିପତି ଲୋକଙ୍କୁ ଛାଡିକି ଅନ୍ୟ କୌଣସି ସାଧାରଣ ମଣିଷକୁ ଯେ ରାଜ୍ୟସଭା ପାଇଁ ବାଛିବେ ସେଟା କେବେ କଣ ସମ୍ଭବ ହେଇପାରେ? ନାଇଁ ଦେଖନ୍ତୁ ସେଇଟା ତାଙ୍କର ଡିସ୍କ୍ରିପସନ, ସେ ବେଳେବେଳେ ଯେତେବେଳେ କିଛି ମହିଳାଙ୍କୁ ନେଇଛନ୍ତି କାହା ନାଁ ନେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଅତୀତରେ କେବଳ ମାନେ ସେ ଜଣେ ନୁହନ୍ତି, ଆହୁରି ଅନେକ ମହିଳାଙ୍କୁ ମାନେ ପଠାଯାଇଥିଲା ରାଜ୍ୟସଭାକୁ, ଯେ ଏକଥା କୁହାଯାଇଥିଲା ସେମାନେ ମାନେ ମହିଳାଙ୍କର ସ୍ୱର ହେବେ, ରାଜ୍ୟବାସୀଙ୍କର ସ୍ୱର ହେବେ, କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟବାସୀ ତାଙ୍କର ସ୍ୱର କିଛି ଶୁଣି ପାରିଲେନି। କଣ କହିଲେ ବି ରାଜ୍ୟସଭାରେ କି ଲୋକସଭାରେ ଲୋକମାନେ ବି ଜାଣିପାରିଲେନି। କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବା, ସେ ଯେକୌଣସି ଦଳ ହଉ, ବିଜୁ ଜନତା ଦଳ ହଉ, ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ହଉ ବା କଂଗ୍ରେସ ହଉ, ଯେତେବେଳେ ସେମାନେ ରାଜ୍ୟସଭାକୁ କାହାକୁ ପଠାଉଛନ୍ତି ବା ଲୋକସଭାକୁ କାହାକୁ ପଠାଉଛନ୍ତି, ଅନ୍ତତଃ ଓଡ଼ିଶାର ସମସ୍ୟା, ଓଡ଼ିଆ ଲୋକଙ୍କର ସମସ୍ୟାକୁ ସେମାନେ କହିବାର ତାକତ ରଖନ୍ତୁ ସେଠି। କାରଣ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଇଜ ଏ ଫୋରମ୍ ଫର୍ ଡିବେଟ୍, ଡିସ୍କସନ୍, ଡିସ୍କୋର୍ସ। ଯଦି ସେଠିକି ଯିବେନି, କାଗଜ ପଢି ପଢିକିରି କହିବେ, କାଗଜ ପଢିବାର ଭୁଲ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଜଣେ ଆପଣଙ୍କର ଏକ୍ସଟେମ୍ପର କହିକିରି ଯେତିକି ପ୍ରଭାବୀ ଢଙ୍ଗରେ ନିଜର ସମସ୍ୟାକୁ ଉପସ୍ଥାପନ କରିପାରିବ, ସେତିକି ଆପଣଙ୍କର କାଗଜରେ ଲେଖିଦେଲେ ସେ ସମସ୍ୟା ଗୁଡାକ ସେଇ ଆପଣ ଭଲ ଭାବରେ ଉପସ୍ଥାପନ କରିପାରିବେନି, କି ସେତିକି ଗୋଟେ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ଯୋଉ ଡିସ୍କସନ କି ଆସେମ୍ବଲି ଯୋଉ ଡିସ୍କସନ ହୁଏ, ଡିସ୍କସନରେ କଣ ନିର୍ଯାସ ଯେ ପ୍ରଭାବୀ ଢଙ୍ଗରେ ଯଦି ସେମାନେ ଡିସ୍କସନ କରିବେ, ତାପରେ ପଲିସି ତିଆରି କଲାବେଳେ, ଆଇନ ତିଆରି କଲାବେଳେ ତାର ଗୋଟେ ପ୍ରଭାବ ତା ଦେହରେ ପଡିଥାଏ। ଆଉ କାଗଜରେ ଲେଖିକିରି ନେଲେ ସେ ପଏଣ୍ଟ ଗୁଡାକ ସେତିକି ପ୍ରଭାବ ହୁଏନି, ପୁରା ପ୍ରଭାବ ଶୂନ୍ୟ ବୋଲି ଆମେ କହିବାନି, କିନ୍ତୁ ଯେତିକି ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଫୋର୍ସଫୁଲ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ଅଫ ଫ୍ୟାକ୍ଟସ ବାଇ ଏକ୍ସଟେମ୍ପର ସ୍ପିଚ ଯେତିକି ହୁଏ ସେଟା ହେଇପାରୁନି। ତ ଯୋଉ ଦଳ ପଠାଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ପାର୍ଲାମେଣ୍ଟାରିଆନ ମାନଙ୍କୁ, ରାଜ୍ୟସଭାର ସଦସ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ, ଲୋକସଭାର ସଦସ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ, କହିଲା ଭଳି ଠୋସ୍ ଉପସ୍ଥାପନ କଲାଳି ଲୋକଙ୍କୁ ପଠାନ୍ତୁ ବା ଦୃଢ ସ୍ୱରକୁ ସେମାନେ ପଠାନ୍ତୁ। ପୁରୁଣା ଭରସା ଯୁକ୍ତ ବିକ୍ରମ ଆରୁଖଙ୍କ ଭଳିଆ ଦକ୍ଷିଣ ଓଡିଶାକୁ ହୁଏତ ନବୀନ ବାବୁ ବାଛି ପାରିବେ, କାରଣ ଯୋଉ ଅଞ୍ଚଳରେ ତାଙ୍କ ଦଳ ଦେଖନ୍ତୁ, ଟିକେ ବର୍ତ୍ତମାନ ଦୁର୍ବଳ ସେଟା ହେଇଛି। ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକର ଡିସ୍କ୍ରିପସନ, ସେ କାହାକୁ ବାଛିବେ ତାଙ୍କର ସେ ଦେଖୁଥିବେ କିଏ ତାଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଯୁଜ୍ୟ, କିଏ ତାଙ୍କ ଦିଲ୍ଲୀ ଦରବାରରେ କିଏ ଯୋଉ ଭାଷାରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବା କଥା, ଯୋଉ ଢଙ୍ଗରେ କରିବା କଥା ସେ ସେଇଟାକୁ ବାଛିବେ। କିନ୍ତୁ ଅତୀତରେ ଦେଖାଯାଇଛି ସେ କିଛି ବ୍ୟତିକ୍ରମ ସେଥିରେ ଦେଖାଯାଏ, ଅନ୍ତତଃ ଆଶା କରିବା ଏଥରକ ସେ ବ୍ୟତିକ୍ରମ ଦେଖା ନଯାଉ। ବିଜେପିରେ ମଧ୍ୟ ବିଜେପି ସରକାର ଅଛି, ଅନେକ ଚର୍ଚ୍ଚା ମଧ୍ୟ ହଉଛି, କିଏ ପ୍ରକୃତ ଯୋଗ୍ୟ ହେଇପାରନ୍ତି ବିଜେପିର? ଦେଖନ୍ତୁ, ଟୁ ଆର୍ଲି ଟୁ ପ୍ରେଡିକ୍ଟ ନେମ୍ସ।